मार्ट आहन तो ये देखो लड्डू है एकदम खुश से। ये मैं बैठे हूँ, कामे बैठे हूँ, खाते लड्डू, ए लड्डू। वो एती ओती देखत हे अभी। क्या देख रही बेटी? बहुत खुश से अभी। वो मन वहाँ दे, वो पार हे, अब मैं ये पार हवा अभी, अब मिल गए नहीं। वो लड्डू एकदम खुश से आज बात करत हे अभी। लड्डू के फ्रेंड मिल गए। खुश हो गई लड्डू है। अभी नहीं करती मैं दीदी, बोल दे। लड्डू खिलौना मन ला देखत हे, ये दे खिलौना ले बोलत हे। काला लेना है बता, काला लेना है बता। क्या रखेगी? ये किचन सेट रखेगी? नहीं बेटा, अभी से किचन नहीं पकड़ाएंगे तेरे को। अच्छा दिखत ना हो, देवे का? देख ना, अभी ये देख पूरा। हाँ, हाँ, जानी हो ना। तो हमें लड्डू के पापा ल खोजत हन, लड्डू कहाँ है, गंवा गे, है ना चना? लड्डू के पापा गंवा गे। कहाँ चल दिस बेटी? ढूंढो जरा। ते मिल गे लड्डू के पापा हा, लिक्विड खरीदत हे। मच्छर रख। के ठो लथस? दो ठो। अलग अलग मशीन है ना। कुर्सी में बैठार दे हन, ए दे लड्डू, इधरे, ये लड़की हा नीचे झुकत हे। लड्डू पकड़त हे। बजाने का है, खाने का नहीं है। सब खाने के लिए है। लड्डू पहली बार लिफ्ट चढ़े है ना लड्डू? करा सामान मन ला बिलिंग करवात हेवे। लड्डू बैठे हे, लड्डू के पापा। लड्डू हा बाहर निकल गिसे हे। ढका गे। अब कैसे हालत है कहीं? लड्डू। अब कैसे हालत है कहीं? कैसे? संगवारी, हमन हा खाए पिए के ज़्यादा लेथन, के मार्ट आथन त। त हमर वीडियो कैसे लागिस होही, आप मन हा कमेंट करके बताहू। प्लीज चैनल में नया हो ते मन लाइक सब्सक्राइब जरूर कर संगवारी हो। और लड्डू के ध्यान गाड़ी तरफ है, गाड़ी के मन ला देखत हे, है ना बेटू? छोना। बहुत खुश से। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला।